अस्सलाम वालेकुम। हिकिड़ो नंढिड़ो इशू आहे अवां सां डिस्कस करणु चाहियां थो त दाऊद शहर जे अंदरि कंहिं माण्हू जी तबियत ख़राब थी पई ऐं उनखे कंहिं जॻह ते पहुचाइणो हुयो, जल्दी पहुचाइणो हुयो, पर अनफॉर्चुनेटली दादू जे अंदरि एयर एम्बुलेंस जी सहूलियत शायदि न मिली सघी उन्हनि खे। जेकर एयर एम्बुलेंस जी सहूलियत आहे त उहा ज़रूरु शेयर कजो, कमेंट्स कजो। मूंखे यादि पवे थो त 1992 जो दौरु आहे, पाकिस्तान पीपल्स पार्टी जो दौरु आहे ऐं इंतिहाई मुतहरिक जेको आहे सो चीफ मिनिस्टर साईं मरहूम अब्दुल्ला शाह साहब जो दौरु आहे। उन टाइम में शहबाज़ एयरपोर्ट जोड़ियो वियो सेवण जे पासे में, मंसूर ढंढ जे तमामु वेझो आहे। ॿ मक़सदु हुया, हिकु त कारोबार खे जेको आहे सो तोसी मिले, उनजी तरक़ी थिए, छो त मंसूर जे करे तमामु वॾो कारोबार हुयो उन टाइम में, ऐं कुझु पैदावार अहिड़ी थिए थी इन्हनि सभिनी इलाइक़नि में, बूबकनि में, कुझु आसे पासे इलाइक़नि में, जंहिंजे करे जेको आहे सो शयुनि जो हितां निकिरणु या उनखे मंडी ताईं पहुचाइण लाइ एयरपोर्ट जी ज़रूरत हुई। उन टाइम एयरपोर्ट ठही ऐं ॿियो जेको मेन जेको काज़ हुयो उहो त ज़ाइरीन, छो त सेवण जो जेको मेलो आहे पूरे पाकिस्तान जे अंदरि जग मशहूरु मेलो आहे ऐं पूरी दुनिया मां माण्हू हुते अचनि था अक़ीदतमंद। उन्हनि सभिनी खे आसानी सां, छो त रेल जी सर्विस हलंदी आहे, बाय रोड हूंदी आहे, पर एयरपोर्ट जी हिकिड़ी मुनफ़रद सहूलियत हुई उन टाइम में जेका जोड़ी वई त ज़ाइरीन खे जेको आहे सो कलंदर ताईं पहुचायो वञे। वक़्तु हलंदो रहियो ऐं 92 खां 96 ताईं जेको आहे सो इहो एयरपोर्ट हलियो। उन में किरोड़नि रुपयनि जी बिल्डिंग हुई, अंदरां ॿाहिरां जेको आहे सो बहितरीनु क़िस्म जा रोड जोड़िया विया ऐं रिहाइशी इलाइक़ो बि हुयो, कुझु ॿियूं सहूलियतूं बि हुयूं। पूरो जो पूरो एयरपोर्ट हुयो उहो सोलर सिस्टम ते हो, जेके स्ट्रीट लाइट्स हुयूं सोलर ते। हिन वक़्तु त उहे सभु ख़तमु थी चुकियूं आहिनि, इवन उन पंहिंजी बिल्डिंग बि ख़तमु थी चुकी आहे। त 1996 में जेकी आख़िरी जेकी फ़्लाइट हितां वाया सेवण निकिती, सखर ऐं कराची जी, त मूंखे यादि अचे थो उहा आख़िरी 1996 जी फ़्लाइट हुई। उन खां पोइ का बि फ़्लाइट हिन जेको आहे सो शहबाज़ एयरपोर्ट ते न लथी आहे। कुझु बि कारण हुजनि, तोड़े वफ़ाक़ जी जेको आहे ज़िमेदारी हुजे या सूबे जी ज़िमेदारी हुजे, इन शइ खे सस्टेन रखिणो हो, बहाल रखिणो हो ऐं इन खे हर हाल में जेको आहे लाइव रखिणो हो। त जीअं ज़िले दादू जे अंदरि, ऐं हीअं त जामशोर अलॻि थी वियो, सेवण अलॻि थी वियो, त उन टाइम में इहे सभिनी माण्हुनि खे सहूलियत मिले हा। ऐं हिन वक़्तु सूरत हाल इहा आहे त माण्हू हितां खां जेको आहे सो बाय एयर कराची खां इस्लामाबाद जेको आहे सो पहुची थो वञे 35-40 मिंटनि में, पर कराची खां जॾहिं दादू अचे थो या सेवण अचे थो त उनखे कम से कम 5-6 कलाक लॻी था वञनि ऐं एक्सीडेंट्स जा जेके चांसिस आहिनि उहे वधीक आहिनि। ज़िले दादू जे अंदरि वॾी आबादी आहे ऐं माण्हू तमामु जेको आहे सो पैसेवारी पार्टियूं बि हिते रहनि थियूं ऐं वक़्तनि फ़वक़्तनि उन्हनि खे ॿाहिरि वञिणो बि पए थो पंहिंजे बिज़नेस जे हवाले सां, ॿिनि सभिनी शयुनि जे हवाले सां। त पाकिस्तान पीपल्स पार्टी जो हीउ टियों दौरु हले पियो। ऐं गुज़ारिश कंदुसि ऐं मुराद अली शाह साहब खे, संदसि वाल साहब जो ई इहो जोड़ियल एयरबेस हुयो, शहबाज़ एयरपोर्ट हुई, जंहिं ते जेको आहे सो इहो कमु हलियो ऐं बहितरीनु लोकेशन ते बि आहे। दादू खे बि वेझो आहे, सेवण खे बि वेझो आहे, ॿिया खोड़ सारा इलाइक़ा कवर बि करे पियो। त हिकु दफ़ो ॿीहर उन सॼे एयरपोर्ट खे जेको आहे सो रेस्टोर कयो वञे, उते फ़्लाइट्स खे वरी बहाल कयो वञे। हिन वक़्तु ज़रूरत बि आहे ऐं अव्हां जो अचणु वञण बि जेको बाय एयर रहे त उहो इन एयरपोर्ट ते रहे, त उन सां हिकिड़ी वॾी सहूलियत थींदी ऐं जेको बिज़नेस कम्यूनिटी आहे उन खे बि हिकिड़ो फ़ाइदो मिलंदो। त मां गुज़ारिश रखां थो पंहिंजे नंढे वीडियो जे ज़रिए ऐं पंहिंजे उन्हनि सभिनी ॾिसंदड़नि खे त महिरबानी कयो, हिन वीडियो खे शेयर कयो, त जीअं साईं मुराद अली शाह साहब इंतिहाई जेको आहे सो महिनती असांजो वज़ीर आला आहे ऐं बहितरीनु क़िस्म जो वज़ीर आला आहे, जेको इन शइ ते सोचे बि सघे थो ऐं कमु करे सघे थो ऐं उनजो डोमेन बि आहे त हुन ते कमु करे। पाकिस्तान ज़िंदाबाद।